पार्वती रे देश रे, छळने देखे घबराना रे रे बाबो, छळने देखे घबराना रे रे। अरे मोती बणिया महादेव जी, मोती बणगा महादेव जी, मोती बणगा महादेव जी। अब जावे पार्वती रे देश रे, छळने देखे घबराना रे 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 बाबो, छळने देखे घबराना रे रे। अरे गाऊं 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 रे भगतां री महिमा गाऊं रे, गाऊं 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 भगतां री महिमा गाऊं रे। अर्जी सुण लेला भोलो डोकरो म्हारी, अर्जी सुण लेला भोलो डोकरो रे। बोलो शंकर भगवान की जय हो। मोची बणिया महादेव जी, जावे पार्वती रे देश, छळने देखे है गवरा नार ने। वाह, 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 वाह। अबे डोकरो ठगाई री दुकान लगाई है। राजा हिमाचल के महलां रे नीचे नीचे घूमे। पार्वती जी रे एक दासी ही, महलां रे मांय झरोखे में नीचो मुंडो काढ़ियो। बाई जी ने जा परा के, बाई जी, आपणे महलां रे नीचे नीचे एक मोची बाबो आयो है। मोची तो बूढ़ो है, लेकिन मोचड़ियां बड़ी फर्स्ट क्लास बणायोड़ी है, हीरा पन्ना लागोड़ा है। तो दासी मोची बाबा ने केवणे लागी, मोची बाबा, मोचड़ी बड़ी फर्स्ट क्लास लाया, इणी कीमत काई है? के कीमत ईमत यूं नी बताईजे, आ मोचड़ी थारे काम री कोनी, पाछा जाओ परा। के म्हारा बाई जी ने बुलाए लाऊं काई? शंकर भगवान के बाई जी वास्ते तो एसी में आयो तू हटके ला। हाँ, हाँ। दासी जा परी पार्वती जी ने केवणे लागी, बाई जी, मोची बाबो बड़ो बूढ़ो है, मोचड़ियां बड़ी फर्स्ट क्लास है। तो दासी पार्वती जी ने उण मोचड़ी रो रूप बतावे, काई केवे? हल हल हलल कल हल्लाटो, हल हल हलल कल हल्लाटो, बिजली रे जेड़ी चमक देख, गवरां रो मनड़ो हरख गयो। हल हलल हलल कल हल्लाटो, हल हलल हलल कल हल्लाटो। वाह भाई भागचंद जी। हल हलल हलल कल हल्लाटो, हल हलल हलल कल हल्लाटो। बिजली रे जेड़ी चमक देख गवरां रो मनड़ो हरख गयो। डमक डमक डम डम लेरी, बमक बमक बम बम लेरी। डमक डमक डम डम लेरी, भाई शिव लेरी रे शिव लेरी। बिजली रे जेड़ी चमक देख गवरां रो मनड़ो हरख गयो। वाह रे आसिन। अरे मोची बणगा महादेव जी, अब जावे पार्वती रे देश रे, मोची बणगा महादेव जी। अब जावे पार्वती रे देश रे, छळने देखे घबराना रे रे। बोलो शंकर भगवान की जय हो। हल हलल हलल हल हल्लाटो, बिजली रे जेड़ी चमक देख गवरां रो मनड़ो हरख गयो। पार्वती जी महलों नीचा उतरिया, मोचड़ियां देखी, आंतणों मांय मुंडो दिखे। पार्वती जी मन में विचार करियो, रे मोचड़ियां बड़ी फर्स्ट क्लास है। मोची बाबा, मोचड़ी री कांई कीमत राखी? शंकर भगवान के, ए मोचड़ियां थारे काम री कोनी। के म्हाने कांई हळका समझिया? शंकर भगवान के, टाळे त्रिलोकीनाथ, हाल कोई जाण पहचान ही नहीं है, आप कुण हो? तो पार्वती जी कहे, मैं शंकर भगवान की राणी पार्वता कहे जकी मैं हूं। अच्छा, पार्वती जी आप हो कांई? कि हां, म्हारो ही नाम पार्वती है बाबा। शंकर भगवान कणी डाढी माथे हाथ फेरे, कणी नाक माथे हाथ फेरे है। अरे बाबा, मोचड़ी री कीमत बताओ। शंकर भगवान के, लेणा देणा एक ही रेट है, 1.25 लाख रुपया लागे मोचड़ियां रा। पार्वती जी देखियो रे, मोचड़ियां का 1.25 लाख रुपया दियोड़ा पड़ता कोनी खावे है। हां, पार्वती जी पाछा घिरने लागा उण टाइम रे मांयने शंकर भगवान देखियो रे, दुकान डोढी वे है। शंकर भगवान के, जाओ मती, एक तरीको और है। पार्वती जी के, वो कांई है? के इण मोचड़ी माथे हात वार नाग रगड़े जकां ने फ्री दे दिया करूं। पार्वती जी के, ओ काम ठीक है। अठे शंकर भगवान तो देखे कोनी। पाछा हालां ने केवे, म्हारे पिताजी देखो 1.25 लाख रुपया री मोचड़ियां मोचड़ियां ही कराई थी। हां, अबे शंकर भगवान बे पार्वती जी मोचड़ियां माथे नाग रगड़नो चालू करे है। एक, दो, तीन। शंकर भगवान के, बाबा मान लिया, आपणे दस्तूर चाहिजे खाली, हाथ रो खोल कोनी। पार्वती जी मोचड़ियां ले परा पाछा महलां में चलिया जावे। शंकर भगवान देखियो, अबे अठे रहणे में फायदो नहीं है। तो शंकर भगवान डोकरो कांई कळा फैलावे। भवमंडल के लाछ पहाड़ में शंकर ध्यान लगायो रे। भवमंडल के लाछ पहाड़ में शंकर ध्यान लगायो रे। प्यारे। कुकर रीझाणी कारी बाजता शिवजी रो ध्यान निगायो रे। कुकर रीझाणी कारी बाजता शिवजी रो ध्यान निगायो रे। प्यारे। मति कर प्रीत हमारी बीनणी, बीनणी जात बिणजारी है। मति कर प्रीत हमारी बीनणी, बीनणी जात बिणजारी है। बोलो शंकर भगवान की जय हो। भवमंडल कैलाश पहाड़ में अबे शंकर ध्यान लगायो। अरे घूघर की झणकार बाजता उठे शिवजी रो ध्यान डिगायो। पार्वती जी देखियो रे, डोकरा हूं मिलिया ने खासा दिन हैगा। बाबो की जगह धूणिया तापे है, हाल पतो तो करो। अबे डोकरी एक भीलणी को रूप धारण करियो है। शंकर भगवान जठे तपस्या करे उठे जा परार के घूघरा बजाया है। हाँ, तो शंकर भगवान आगे पल लगाया बैठा, तो भीलणी कांई रूप धारण कर गई और शंकर भगवान ने जगावे है। तो ओढ़ण अम्बुआ साड़ी। अरे शिव जी आगे नाच कियो जद शिव जी पलक उघाड़ी। अरे शिव जी आगे नाच कियो जद शिव जी पलक उघाड़ी। भोला रो बापे रो मनड़ो मोयो ये बींदणी रंगीली। भोला रो मनड़ो मोयो ये बींदणी रंगीली। अरे आसिम, बींदणी रंगीली, आ बींदणी रंगीली। बींदणी रंगीली, आ बींदणी रंगीली रे भोला रो, रे भोला रो। बोतलिया रो मनड़ो मोयो ये बींदणी रंगीली ये। बोलो शंकर भगवान की जय हो। घूम घुमारो पेर घाघरो, ओढ़ण अम्बुआ साड़ी। अरे शिवजी आगे नाच कियो तो शिवजी पलक उघाड़ी। के डोकरो तीसरो नेत्र खोलियो। कियो रे ओ जंजाल अठे कुण छोड़ गो? हाँ, आ कांई माया है। शंकर भगवान भीलणी का रूप रे मायने पार्वती जी ने पूछने लागा है, अरे तू किस्या भील की तो बेटी है, अठे कीकर आई है? हाँ। वाह भाई भीमराज जी और हमारे सहयोग में मोड़ जी। ओ किस्या भील री बेटी कहीजे, किस्या भील ने ब्याई। केवे शंकरी सुण ले भीलणी, भीलणी मत कर प्रीत हमारी ये भीलणी। भीलणी जात प्यारी। मत कर प्रीत हमारी ये भीलणी, मत कर प्रीत हमारी। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के किस्या भील की बेटी कहीजे, किस्या भील ने ब्याई। केवे शंकर सुण ले भीलणी, मत कर प्रीत हमारी ए भीलणी। तू किस्या भील की तो बेटी है, कठे परणायोड़ी है, अठे कुण पुगाई तन्ने है? तो पार्वती जी शंकर भगवान ने भीलणी का रूप रे मायने केवणे लागा है। हेमा भील री बेटी कहीजूं, शिविया भील ने ब्याई रे। हेमा भील री बेटी कहीजूं, शिविया भील ने ब्याई रे। केवे भीलणी हमारी रे। भीलणी जात भिखियारी डोकरा, भीलणी जात भिखियारी रे। बोलो शंकर भगवान की जय हो। हेमा भील की बेटी कही जूं शिविया भील ने ब्याई। पार्वती जी के, म्हारे पिताजी रो नाम तो हेमलो भील है बाबा, और म्हारे पतिदेव को नाम शिवियो भील है। शंकर भगवान देख्यो रे, हेमला भील तो घणा ही है, शिविया भील ही घणा है, भील जाति लंबी चौड़ी पड़ी है, नाम गांव तो मिल ही जावेगा। एड्रेस पता के मांयने कई बार गड़बड़ जाया कदे, कोई सेठां की गुवार को व्यापार करियो तो प्रेम जी घाटो लागो खासा, घाटो घणो लागो, जब कोई में नी मिले जन महाराज बणे है और कोई कोनी झेल्या करे है। काई मोड़ जी, दूजा तो कुण अपणावे, महाराज ही बणनो पड़े है। महाराज बणन की कोशिश करी, मन में विचार करियो, आपां कन पोशाक कोनी, गांव में संगत है, हालां तो हालां कीकर। दुविधा में दोनों जावे, माया मिले न राम। दुविधा में पड़िया पछे आदमी न तो माया हासिल कर सके और न भगवान प्रेम कर सके। सेठ जी ट्रेन के मायने आया तो सेठां ने कईं कोई भगवी सादर हाथां लागी, माथे राधे श्याम सीताराम लिख्योड़ा। सेठ जी देखियो एक उपाय तो है, आ सादर ओढ़ लो, एरो पजामो जको खोल दो और धोती की तहमद लगाई दो, कोई देख महाराज ही है। अबे सत्संग रे मायने रवाना हुया, मन में विचार करियो, गांव रे मायने हालां, एन कोई घर छोड़ियो कोनी, जका कनूं गुवार कोनी लियो, कोई ओळख नी लेवे। आगे सत्संग रे मायने गया, अपने मोड़ जी आला ताई, प्रेम जी आला ताई, आगे संत महात्मा कोई विराजमान हा। भगवा वस्त्र के मायने देख्या अर मन में विचार करियो रे, ए कोई महात्मा जी हैला। रात का मोड़ा बेगा आया, एरो एड्रेस पतो पूछो। सेठां ने स्थान दियो और वे महाराज पूछने लागा, कियो महाराज, आपरो शुभ नाम काई है? बाणिया स्पीड हूँ घणा बोले, म्हारो नाम शीतलदास, म्हारो नाम शीतलदास, म्हारो नाम शीतलदास। कियो महाराज, नाम तो बहुत बढ़िया, ढंग को है नाम। पण ऊपरे राती चादर देखी, नीचे धोली तहमल देखी, महाराज देखियो डबल रोल में गए ने, दो संप्रदाय है काई। मन में विचार करियो और संप्रदाय पूछ्यो, किसे संप्रदाय में है? बोले, महाराज, आपको संप्रदाय किस्यो है? सेठां के संप्रदाय काई काम, भूंगड़ा बेचे देन का। कियो संप्रदाय? बाकी जी रे बम्बई है, कलकत्ता, भुवनेश्वर है, उड़ीसा, महाराष्ट्र है, चंडीगढ़ है। महाराज देखियो रे, कोई फैलियाणी दिखे। मैं संप्रदाय को नाम पूछूं रे, स्टेट का नाम बताओ है। मन में विचार करियो रे, बेरा काई करणू लियो के गुरु महाराज कुण है? गुरु महाराज को नाम पूछो। बोले, महाराज, आपरे गुरु महाराज कुण है? बेरा काई करणू लियो? गुरु महाराज को नाम बताओ तो। सेठ जी जिंदगी में गुरु धारण करिया नहीं। ओले गुद्दी में हाथ फेर के, गुरु बाकी जी रे गुवार है सा। घणा घाटे में गया तो महाराज हैगा। लोभ रा गुरु गुवार है, जुवार है, तिल है, मोठ है, बाजरी है। ए लोभ का गुरु आपणे।